आदित्य के मम्मी। ए आदित्य के मम्मी का कर तारू हो? अरे तनी हमरा भाई के बारात तनी सकराहे निकाले के तनी कोशिश करल हो, तनी झटपट कर आ बारात निकालो तनी झटपट। ओइजा से फोन आयल बेटिया के घर से कि तनी बारात सकराहे लेके आइब लो, जयमाला भी होई, तनी सकराहे बारात निकाल लो, तनी झटपट तनी कर। का कर तारू हो? काहे नु खूब बोलत? हम का बोली जी, केतना रौरा चिल्लातानी। एगो हमरे बारात निकालला से रौरा भाई के बारात निकल जाई। हमारा से जेठे बड़े जे बारे उ सब के उ घर में बा, एगो हम ही बानी बारात निकाले वाला। तो का हो जाई? तू बारात निकाल देबू तो निकाल, तू ही एगो फरहर लागत तारू। निकाल हमरा भाई के बारात तनी निकाल, तनी झटपट करे वाला तू ही नु बाड़ू। बाकी सब जेठे बड़े बा उ तनी अस्कतियाल लो, तो तनी तू ही झटपट कर द। रउआ तो एकदम हमरा के नचनिया बना देले, माने दौड़ा दौड़ा के कबो हेने दौड़ाओ तनी, कबो होने दौड़ाओ तनी। आज तरीक ले हमार के मुंह के एड़ी ना देखले रहला। आ एगो देवर के बियाह होता है, एगो रउआ भाई के बियाह होता है, त हमरे के दौड़ा दौड़ा के वो सोचे तनी सब के हम देखा दी। हम त ना करम। एगो हमरा बुआ आइल बानी, त बुआ माटी कोट के आके हहरा के सुतल बानी। बताई बियाह शादी के दिन के उ सुतेला, उहा के ई नइखे बुझा कि कोहरा होता के भातो बना दे। नेग लेबे के भइर हो त बाप रे बाप, पैसा उलाट पुलाट के देखत रही कि नंबरी देले बालो, गहना छितार छितार के देखत रहेगी कौन गहना देले बालो। अरे आदित्य के मम्मी तू काहे इतना देख के जरत तारू? ओकरा नेग लेबे कर हुए तो उ देखी ना कि हमरा के का लोग देत आवे, तो उ देखी ना ही। तू काहे इतना देख के जरत तारू? तू नोटिया देले रहू, तू नंबरिया देले रहू, उ हमर माई नु देले रहुए। बाप रे बाप, यहाँ के माई देले रही नोटिया। लागत है कि यहाँ के माई के लगवा नोटिया नु भगवान जी ऊपर से बरसावत रह। उ नोटिया हमनिए के लागत आ राउर लागत आवे। ठीक बानू भइल बानी दहगर। नोटिया त ले बानी, मार जानी के गहनो ले हई। आ तब मुंह फुला के सुतल बानी होने कहीं कि आके कोहरातवा के भातवा बनाई, काहे नहीं कि बनावत। का ये आदित्य के मम्मी तू केतना बोलत हो, केतना चिल्लातर हो? यही पर तू कहत हो कि हमारा आज तरीके लेके एड़ी ना देखल, मुंह त मुंह हवे। इतना चिल्लाइबू तो 10 गांव के लोग सुन ली हो। अरे तनी कमे बोला हो, कमे बनावे लो कोहरातवा के भातवा। हमर बुआ ओकर बेटी आइल बिया, ओकर बेटियो बना दी अगर हमर बुआ ना बनाई तो। बाप रे बाप, केतना अपना बुआ के छापतानी जी। यही से कहल जाला नु कि भूथराइलो हंसुआ नु अपने की ओर खींचेला। के ना अपना बुआ के छापतानी आ कहतानी कि कोहरातवा के नु भातवा हमर बुआ ना बनाई तो ओकर बेटी बना दी, बड़का बेटी बना दी। हरदी पीसे के कहवे त हे तनी से टिट भर के हरदी लिया के पीस के देहई बुआ के बेटी। कहत रही कि हमर नाखूने टूट जाई। आ हरदी चढ़ावे के बेरा भौए तो में भर कटोरी हरदियो ना रहुए। हे ना पीस के दे देल रही त देवर जी के मरिया से हरदियो ना लगुए। उहे लोग हरदी पीसे के नेम ह, आ चूल बनावे के नेम ह, कोहरावत बनावे के नेम ह। नेगवा छीटे खातिर बानी लो, आ सब करे खातिर नहीं खिलो। जाके बोला के लेके आम कि नहीं? ए आदित्य के मम्मी तू तो ऐसन बोलत तारू कि लागत है कि हमरा बुआ के तू सब संपत्तिये दे देले बाड़ू, हमरा बुआ के खरीदिए ले ले बाड़ू। का हो हमर बुआ हुई तो ओकरा के नेग ना दियाई? काहे एंगा बोलत तारू हो? उ पहुनी आइल बिया त तनी पहुनी खान ओकरा से बोल, सेवा सत्कार कर, तनी जा कह प्यार से किया के कोहरावतवा के भातवा बनावे, ना तो तू ही बना द। आ ए बुआ का करत तारू? का करत तारू? अरे आवो हो आवो, कोहरावत के भात बनाव। बाबू के बारात निकाले के लेट हो जाई, रात हो जाई। है सब इतना साटा बना भइल भाई, कितना सब बनहाइल बावे। रात हो जाई त के देखी हो? तनी बारात बढ़िया से निकली, सबेरे ही सकराहे निकली तो सब केहू देखी। राती खन के देखी हो? अरे तनी कोहरावतवा के भातवा बना दहो ताकि ओकर नवावना होना होखे आ जल्दी जल्दी तैयार होके निकालल जाओ, ओकरा के बारात निकाल लो। अरे बाबू को आदा की पतो ये सब बना दे। चार गो पतो ई बाई से तई वो कोहरावत के भात ना बना दी, को आदा की बना दे। हम का भात बनाई कोहरावत के? ये बाबू लकड़ी जोड़ के आंख हमर दुनु अद दिया बारे। आंख हमारा द दिया हो बा, गोड़ में सूजन बा, हम के ना बैठी हो, हमरा से ना हो। ये बाबू को आदा पतो हेलो बना देवलो। आए बुआ तोहरे ओफा ह कोहरावत के भात बनावे के, आ तू ना बनेबू तारा आंख में धुआं लागी तो कह द तार बेटी आइल बिया उ बना दे कोहरावतवा के भातवा। आए बाबू का बनाई कोहरावत के भात हमर बेटी? उ त औरी लकड़ी लावना ना छुए ले, उ लकड़ी लावना पे उ का भात बनाई है इतना धुकुन में? उ त पहिल ही से कहती है कि हमार मेकअप खराब हो जाई, भैया के हम बाराती जाए तो धुआं धुकुन में आई कोहरावत के भात बनाए खातिर। उ ना बनाई, उ त खुद के नाखून बढ़ौले भी हमार यानी के औरी नकलियो नाखून लगौले भी हाथ में अंगुरी में, तो उ ना बनाई। को द पतो ये सब बना दे रे बाबू, को द कुछ ना हो खेला केहू बना दी। अरे ये जी सुन ली अपना बुआ के जुबान सुन ली। बड़का बुआ पे धधाई रहनी, बड़का बुआ के बेटी पे धधाई रहनी
कहतनी कि हमरा के नु रउआ नु अपना भाई के बियाह में एकदम नु लौड़ी बना देले बानी लो, नौकरानी बना देले बानी लो। हम दुल्हन है तनी हम सज धज के तनी रहती त इहे लो सज धज के घर के बेटी बहिन रहिलो और बुआ रहम लो। लागत कि नु बुआ आ बुआ के बेटी हवा पी के रहेला लो, खाना ना खाला लो, अच्छा को लकड़ी पे खाना नहीं खेलो बनौले केंगा बात काटता लो कि हमनी के ना बनावे के आवेला आ हमर गोड़े में सुजन बा आ आंखें खराब हो जाई ना बनावे के 10 गो बहाना बुआ रचतानी। बोल ल ए आदित्य के मम्मी बोल ल, तहरे बोले के समय बा। अगर हमर बुआ एंगा ना रहित नु तो तू हेतना ना बोलतू, तहरो के हम जवाब देती। चल कौनो बात नहीं के तू ही कह धन, तोहरे नु नाम होई, तोहरे नाम होई कि उनकर नु छोट नु भौजाई उनकर बारात सकराहे निकलले रहे, मारजनी के थक के जूता मोजा पहिरौले रहे, नहौले धोवले रहे। जा कह ध तोहरे नाम होई। त हम करेम काहे नाम करे खातिर बानी ना, घुमा फिरा के त हमरा पे गिरबे करी, हमरा सब मालूम रहला, हमरा करही के पड़ी। देवर के बियाह बा त छोड़ देम थोड़ी ना, उनो लोग खाना मूर्ख थोड़ी ना बानी। चुपचाप अब रउआ लगा जाई। अब ये बेरा से रउआ एगो शब्द हमरा से मत बोलेम कि बारात काहे नु जल्दी निकाला, तब हमरा मन से बारात निकली बढ़िया से निकली। ठीक बानू? ठीक बा निकाला अब त रात होइए गई। बुआ हमर रात कइए देलस, घर भर के सब रात कइए देहली स, निकाल।